बस अब तो दबा दब फिर जावां नी तो ठीक है। राम राम जी, राम राम। राम, आओ बैठो। ओ थे म्हाने पिछाण तो लिया होला। अब थाने कुण कुण पिछाणे जी, चुनाव सीजन चाले है। मैं थारे कने वोटां खातर आयो हूँ। आपां हां आजाद उम्मीदवार, आपां किंगे दाब में आगे काम कोनी करां। एकर थे मने विधानसभा भेज द्यो, फेर देखियो थे, एरिया ने चमन बणा दूंगा। हाँ जी, थाने ही वोट देंगा, थारो निशान तो बताओ की है? आपणो चुनाव निशान है जी बोतल। बाकी गिलास थे बपरा ई ल्योगा, टेंट की दुकान है, गिलासिया थारे कने घणा ही है। थारी चिंता फिकर जमा मैं मिटा दूंगा, एकर थे मने जिता द्यो। हाँ जी, बोतल और निशान तो थारो ठीक है, थे तो जित्ते ही पड़े हो, कीं बोतल और जुगाड़ म्हारो ही तो करो। ओहो, थारे मुंह में घी शक्कर जी, जद आपां जीत जावांगा नी, जद एरिया में आपां बोतलां ही बोतलां कर द्यांगा, थे फिकर ना करो। और थारे तो बोतल बरगो काम आज ही करके जाऊंगा जी मैं। आपां जीतांगा जद पार्टी करांगा, लाखों आदमियां ने आपां भोजन करावांगा। टेंट थारो ही है जी, लिख ल्यो, 5 तारीख को टेंट आपणे ही लगाणो है। लाख आदमियां को प्रोग्राम थे काढ़ तो द्योला। हाँ जी, आपां लाख कोनी, 5 लाख आदमी प्रोग्राम है तो ही काढ़ देंगा। टेंट को सामान घणो ही है भगवान को देड़ो आपां ने। तो ठीक है जी, फेर थे यां करियो, वोटड़ा आप ही दियो, अर लोगां का ही मने दिराइयो। मेरी जीत थारी जीत है, टाइम थोड़ो है, म्हाने इजाजत द्यो। ठीक है जी, ठीक है जी, ठीक है जी, राम राम, राम राम। राम राम। राम राम। चालू पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद। चालू पार्टी जिंदाबाद। अरे मैं फिरण लाग रियो हूँ घर घर, थे ही जागे आओ, ज्यादा हूँ ज्यादा वोट मांगो थे, चुनावां को टाइम है, घर घर फिरो, लोगां का पग पकड़ो, अब के जीतणो जरूरी है, मने बहुत साल हो गया, अब के मेरी जीत दिराओ मने थे। हाँ, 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 पग पकड़ो लोगां का वोटां खातर, वोट चाहिए मने हर हालत में। हाँ, चाहे बोतल हूँ मिले, चाहे नोट हूँ मिले, वोट चाहिए थाने, कह दियो नी। हाँ, ठीक है। हाँ, मैं एकलो ही फिरूँ, थे मेरी फिकर ना करो। ठीक, ओके, ओके। सुणे है के? थे कद लाग्या कस्सी गले रे? के करण लाग रिया हो इंगे? इने सजाऊं, ब्याह में लेस्यूं काले। लेस्यो ब्याह में, जाके नक्काबंदा कर लियो। इंग लेरे लाग रिया हो, दिन के घंटो हो गयो इंग कने बैठ्या ने, कोई और काम कोनी सूझे के? नक्काबंदा क्यां हूँ होसी? होसी तो कस्सी हूँ ई। मुचेड़ी हूँ। अजे ताई ठीक ही कोनी होई के, मोच कड्डी कोनी के इंगी? तू काट दे चोखी कटे तो। थे म्हारी काट दियो तो। ल्या। ल्या। बैठे। बैठेड़ी है, करके उड़ जाओ खेत कानी। आप आपको काम करो, पंचायती ना करो। पंचायती कोनी करूं, पर घरे टाइम पास भी ना करो। मेरो अण सिर थोथो कर राख्यो है। मेरो थे कर राख्यो है। यार ओ इयां कर दूंगा मैं। कर दूंगा। पहले ही बताऊं। बताईड़ी है पहले ही, कर दे, ठीक है, नक्काबंदा कर लियो जाके, पाणी की काम ना आवे तो सो जा और माचो, बीपी वाली गोली मैं ल्या दूंगा। खोटी कितना ही करवा ल्यो थी थारे कनूं। इयां कोनी चा को गुटको पा द्यां, टपाण की करे। टपाऊं तो हूँ, पर टप्पो तो कोनी थे। दिन के लाग्या ठक ठक करन ने, इयां लाग्या माथे में गुलमेख रोपण लाग रहे हो। अरे राम राम, क्यां भी रोळो मचाओ? रोळो तो काका भूख को है सारो। अरे भूख मेटण भी तो मैं आजाद उम्मीदवार खड़े होया हूँ। अब कहीं पूरा एरिया की भूख मिटा दूंगा। थे लड़ो ना बेटा, अर मेरे सागे लागो चुनावां में, अर मन्ने बोटड़ा दिरा के जिताओ थे। थे तो काका आजाद उम्मीदवार हो, पर मन्ने ही रांडी रोणो हूँ आजाद करो नी, अर वोट देणे है थाने, बे कोई बात कोनी, दो वोट पक्का है, थाने ही देस्यां। बस बेटा, दो दो वोट करके ही मैं जीत जाऊंगा। थे तो एकर एकर मने जिता के विधानसभा भेज द्यो, थारा सारा कष्ट हर ल्यूंगा मैं। अरे आपणो बोतल को निशान है, बोतल को। बोतल को? ले, मौज ही बण गई। तो जित्ता घर में बंदा हुआ बित्ती बोतल, फिर आ तो पिया कोनी, दोनों बोतल बनी दे दियो। बोतल कठे है? अरे तो इयां के मैं सागे ले फिरे हो, बोतल थारी पक्की है, इयां मान लियो, पर जिताओ तो सरी मने थे एकर। हाँ काका, कोई नी, जीत जाओगा थे। अर कीं फेर खर्चो पाणी तो आण द्यो। खर्चो पाणी? तो काका, खाली हाथ मुंह कानी थोड़ी जावे। अब वोट द्यां। तेरे भाई खातर बोतल और मांग ले। तो खड़ जाओ, बोतल पर अटक रहे है। कीं दो वोट है, 20,000 रुपया तो दे द्यो। 20-20 हजार रुपया होया करे के वोटां का? वोट थारा झुग्गा में दो है, रुपया थे कित्ता मांगण लाग रहे हो? इयां करां, 10,000 रुपया दे दूंगा, थे मेरी सपोर्ट और वोट मन्ने द्यो। वोट तो काका, ये तो दो है, वोट तो एक ही घणो ही है, जे एक वोट हूं हार गया तो? अरे, 10 पर कर ले, हाँ। चलो ठीक है, 10 दे दियो, ल्याओ फिर। ल्याओ, तन्ने ठा कोनी के बेटा, आचार संहिता लाग रही है, इयां के मैं जेबां में घालर फिरूं? तो काका? थारा 10,000 रुपया पक्का है, थारे घरे पूग जाएगा 10,000 रुपया। चलो ठीक है, फिर म्हारा दो वोट पक्का समझो थे। हाँ, मेरी सपोर्ट भी करनी है थे। ठीक है, जरूर। ठीक है, राम राम। राम राम। ले, वो काम तो जोरदार हो गयो, महीने एक को जुगाड़ हो गयो सीधो ही। क्यांको महीने को जुगाड़ हो गयो? थारे जी में ये है के भी घरे राशन लिया होगा थे। मैं 10,000 रुपया को टेवटो करास्यूं। शाबाश, आ चीजां में फर्क ना आण दे। घरे चे उंदरी डांस करा टाल टंकी में। अरे थे चिंता क्यां करो हो? अजे तो माऊ और वोट मांगण खातर आसी। माऊ स्पेशल जाके टिकट ले आई है चालू पार्टी की। माऊ कनूं और मारांगा, अर मैं तो अबकार 50 माऊ कनूं मांगूंगी। जिसी माऊ की पार्टी है नी, बिसी माऊ है, पंजी कोन दे काढ के। तो आपां वोट ही कोन द्यांगा फिर। पंजी देसी, वोट खातर लोग के ठा के के कर दे है। अरे बा बात तो ठीक है, रिपिया तो ले लेस्यां, पर वो काम चतुराई करनो पड़सी। भाई सारा कनूं रिपिया ले आवे है जका ही खुश जेला। अरे मेरे काम करेड़े में फर्क कोनी आवे, मैं तो इल्ला हाथूं काम करूं नी तो इल्ले ने ठा कोन पड़े, पर थे बाहर जाके पीके कीं आगे बक ना आइयो, भई मैं सारा कनूं रिपिया लिया। अरे तो मैं बेवड़ो हूँ के? मैं चुनाव चुनाव कोन पीऊँ यार, आपां नी रिपिया भेळा करांगा। ठीक, माऊ आवे। राम राम भाई। राम राम। राम राम, राम राम। तो भाई थाने ठा तो पड़ी गयो लो, अबकला नी मैं चालू पार्टी की टिकट लेर आई हूँ। और चुनाव में डट के मदद करनी है, कोई चीज की कमी नहीं छोड़नी आपां। थे चिंता ही ना करो माऊ, म्हार कानी हूँ कोई कमी को रे, बस थे कमी ना छोड़ियो। बेटा, मैं नी कीं कमी को रहण द्यूं। अर थे नी भाई, मन्ने उम्मीद है, घड़ा तरियां वोट बरसाओगा। दबा दबा अपनी ढोलकी नी हला हला के भर दइयो। हाँ। तू इयां कर, वो पत्थरी वाली बात। भाई, जिको आगला ने ठा पड़ जाए, यहाँ टिकट तो है नी, सागी धणी कानी गई है। सही बात है माऊ, थे ही जीतोगा, चिंता ना करो, थाने वोट म्हे ही देवांगा। अर सागे मैं इयां कही माऊ, मेरे है पत्थरी, डॉक्टर ऑपरेशन करण खातर केवे तो 35,000 रुपया मांगे है। बेटा चिंता ना कर तू, जीते बाद में नी तो SMS में बेटा विधायक कोटे में सवा महीनो भर्ती करवा देस्यूं। अरे माऊ, थाने वोट चाहिए तो पहला ऑपरेशन करवाऊंगी मैं, थारे वोटां ताईं तो पार बोलूंगी। आन पूछो दाण गिणती का दिन टपे आवे एक एक करके। डॉक्टर तो कहे आज ही करवाओ ऑपरेशन। ओ माऊ तीन बारी बेहोश होगी। तो बेटा ये मुंह घालसी के, थोड़ो सो दूर रह। अरे बेटा मैं तने इयां कहूँ, देखी तू चिंता ना कर, तेरे जापे आलो सो सामान मेरे घरूं आसी। अर तने नी 7 किलो 300 ग्राम घी देस्यूं मैं। तेरे नानो मोटो होसी जद। अरे किंगो नानो मोटो माऊ, मैं ऑपरेशन की बात करूं, पथरी आरे की। सणे पथरी जापो होई कोनी। हाँ। ले कोई नी, तेरी पथरी कढवा ल्यास्यूं भाई, एकर नी चुनाव हो जाए, अर माड़सी यानी मैं जीत की खुशी मना के फेर जास्यूं तेरे सागे। आपां कट्ठी मनास्यां माऊ जीत की खुशी, मैं सही सलामत रही तो। थे एक किस्त तो द्यो। अच्छा, हाँ। खर्चा पानी की बात करे। हाँ, हाँ। ओहो, तो भाई पहला ही बता दे यार। तो थाने कहण तो लाग री भई 35,000 रुपया मांगे डॉक्टर। तो भाई 35 तो देख थारो इतो माजनो कोनी 35 आलो तो। ओ, एकर 20 दे दे। यार, एकर थे नी 2-2 हजार रुपया ले ल्यो। इयां के माऊ 2-2 हजार रुपया ले ल्यो, रहण द्यो। 2000 तो किराया लाग जी। हाँ। बेटा, मैं नी बा टिकट ले गया यूं नी, बहुत औखी ले गया यूं। मेरा नी बा किराए भाड़े में और मैं महंगी पड़न लाग रही है अब। तो माऊ जीतोगा भी तो थे ही नी, आ तो सोचो। बेटा, जीतांगा सरी, फिर पार्टी भी तो आपणी चालू है। चालू तो है माऊ, पर रुपया तो देना पड़ेगा, फ्री में वोट थोड़ी है। म्हे तो थार कानी आ सोच लियो, अब 35,000 रुपया जीत या फिर अब म्हे वोट एक और किने दे द्यां, घणा ही बैठे रुपया देण, अब 4-4 हजार रुपया देवे। भाई, ठीक कर्जो ना हो जाए मेरे। की कोनी है माऊ, अब ऊखळी में सिर दे दियो, मूसल ऊं क्यां में डरो, देखी जेगी। चलो फिर थाने नी मैं 10,000 रुपया दे देस्यूं। अर थे दो बोटड़ा तो मेरे कनी सरकाइयो, अर इयां नी बास में और में आपणे ना माऊ। चक दइयो काम ने। 10,000 में थाने एक वोट मिलेगो, ये तो टाल कर देसी, फिर मैं दे देस्यूं थाने वोट। तो भाई फिर एक घर मूं फिर बाई बात, एक देसी रे कोन दे। माने तो कोनी माऊ, 20,000 रुपया दे द्यो थे यार ले। ठमो भाई, ठमो। देखी 15,000 रुपया, अर तेरे सारो जमावणे को सामान। जमावणे को मारो गोली माऊ, थे 20,000 रुपया दे दियो, बाकी को मैं कर ल्यांगा आप ही। मेरा पत्थरी दुख आवे, थे एड़ जापो करवाण लाग रहे हो। तो बेटा पीसड़ा तो फेर इयां है, मैं तो खासा ही लगा बैठी। अब लागेगा माऊ, इलेक्शन में तो रुपया तो लागे ही है, राजनीति सोरखी थोड़ी होवे, हर कोई खड़्यो जे नी मैं ही लड़ लेवां रिया तो फेर। बेटा पीसड़ा तो मैं थाने दे दूं भाई, भाई मेरे सागा नी थे धोखो ना कर लियो, मेरी बुणी खराब हो जाए कठी। आ धक्को बहुत करे माँ, मेरे साग सारा दिन धक्को करे, इन समझाओ थे। अरे रोण जोगा सुसिया से काना आला, धक्को कोनी, धोखो कूं, धोखो। अच्छा, धोखो के? हाँ ना, भाई, बेईमानी ना कर लियो कठी। ईमानदार है या। भाई, बेईमानी को नहीं खाणो चाहिए। बिया धक्का खोरी है, चा को बना के दे। अरे माऊ, थे चिंता ही ना करो, मैं तो थारे परमानेंट हाँ। पेलकर झोनो कोन बाढ्यो के बी ऊंचली 2 बीघा में, अबकल थारे ही आवांगा बाढण खातर। बेटा, अबकल नी नौबत कोनी आवे। ए देख तू, ऊंचली 2 बीघा का मैं जेमे ही घाले फिरूं। ए इतना ही बंचिया, बाकी तो लाग गया, सरका दी बा तो। अल्ले माऊ। तो बेटा, चालू पार्टी की टिकट मिली है, कोई माड़ी थोड़ी बात थोड़ी है कोई। मैं ही मुंह धो रख्यो के भी चलो बड़े उड़ जावां। ले, थे ही रोवा माऊ, कितना रुपया ले रखे है? भाई, दिन का लागू आजकल है नी, सब स्वार्थ का बेली है, पीसा बिना तो कोई बुखार ही कोन दे फ्री मा। माऊ दो गोजरी तो यही देख लियो, और आपणे कानी किया कठ ही चाले। ए, आ ले। हिसाब हूँ 20 है की लाग्या मन। अर जे कोई 2-4 हजार फालतू आ जाए तो कोई नी बेटा, बोटड़ा है नी, अड़ोस पड़ोस के माऊ सरकवा दइयो मेर कनी। थे चिंता ही ना करो माऊ। अर कोई जापे वाली लुगाई आ जाए, किंगी छोरी हो जाए तो डीजे लगवा दूं मैं। अर बाकी भाई सारो बिंगो नान चून को जितो ही सामान है नी वो मैं दिरास्यूं। ठीक है। ठीक है, अब बोटड़ा आपणे गज बज गया नी मैं गुम गाची काट जासी, चिंता ही ना करो, माऊ जिंदाबाद है। थे बोटां वाली गाची काट दो और मैं विकास वाली गाची काट दूं। ठीक है। ठीक है नी, विकास आपां रहण कोन दियां, टाबर को नाम ही। अच्छा। हाँ, चिंता ना करो थे। माऊ चलो बात तो बात ठीक है थारी, पर माने ये तो बताओ थारो निशान की है, चुनाव चिन्ह की है? अब बेटा चुनाव निशान है आपणो कोली। कोली के? हाँ। फिर तो मांज देंगा माऊ। हैं? हाँ, मांजीजगी मतलब जीता देंगा थाने, टेंशन ही ना ल्यो। इयां कह के मैं को घड़ी मेरली कोली बियां ना मांज दियो। अरे डेंटी आगे ही तैयार है के तू तो? ए वोट मेरा पर्सनल वोट है। बेटा आजकल है नी सब रिपिया का लोभी है। ए भाई मेरू तो देख साची कही जाए, आपां झूठ कां कोनी, आपां रिपिया दे के मोल लिया है वोट। मोल लिया है? इयां मोल कियां ले लिया है? वोट तो मेरा खरीदेड़ा है। अरे माऊ कनु तो मैं मांगा रिपिया जद लिया है। नहीं तू कियां आयो तो? ए वोट मैं तो पीसा देण आयो वोटां का। ओहो, तेर कनु ही मंजी मारे आवे के? अरे थार कनु? मैं तो अब रिपिया दिया है, सरको किन्ना हो तो? ओ, मैं खेत जाओ, लेट हूँ। नहीं, तू तो लेट हुआ हो, तो फिर ई कनु पीसा क्यांगा लियो? वोट तो थे मन देस्यो। वोट मन्ने देसी है। ए देखो, पीसा ले आयो हूँ मैं। इयां कियां करो तो? थे तो चालू वोट, अर मन मिली है चालू। तो थे हो माऊ। नहीं, मन तो चालू पार्टी की टिकट मिली है, थे वोट ही चालू हो रहे हो। देख रो ये तो। मेरे पाणी की बारी है, तो था कोन तने? तू आवे किन्ने है, तो पाणी मैं लगाऊं, तेरो झोनो बेगे छोड़ूंगा। रोण जोगा। बोल, मुड़ गया पीसा लेसी के वोटां का? बोल, हैं? नहीं, देख ले, तू इतना स्याणा हो रहा है। इन्नू ही तो पीसा ले लिया, अर बिन्नू ही पीसा ले लिया, अर वोट किनी और ने सरकासी। ले माऊ, आपणा तो पीसड़ा बच गया। अरे मेरी तो टेम टेम आंख खुल गई। ले भाई, तेरी आंख खुल गई नी तो मिचीजेड़ी मेरी कोनी। अरे मैं तो अनी बा टिकट ही दे गया हूँ पाछी, गिसा चुनाव है, बीघा दो तो सरकाईजगी, अर मने इयां लागे बे जीतां फेर ही कोनी, बे पीसड़ा करी ने। तो माऊ पथरी कढासूं मैं आऊं तो? पत्थर यानी मुक्को मारे नी तेरी नास्या मां खराब है ली। इन्ने दे। दे, ए, दे काटेगा। पथरी कढासी। मैं पाणी बारी पर जाई आऊं के? तन्ने मैं घालूं पाणी की बारी पर। रोण जोगा। तो लाडी डीक ले की नहीं। देख तू। चालो बना लियो वोट खरीदण वालो। ओ की बिंगे पांती करो। पांती करो। जदी तो माओ विकास कोनी वे। देख ले ऐसा वोटर है जदे लोग नेता ने बदनाम करे। ए आप ही सही हो रहे है वोटर ही। हाँ तो करे के, तो अब अगला जमीना बेच बेच के चुनाव लड़े, बाद में बे जमीना पाछी ले कांगो विकास करे। इसो काम नहीं करना चाहिए। गलती होगी माऊ। फेर के माने की दियो कोनी? बोलो, थे तो पहला ही सुनतो मार लियो, कह दिया थाने। सही बात है थारी। आंगे की कोनी, सिर में दियो। सिर में तो ना दियो माऊ। और की कोनी पांती आवे आंगे। आजा चालां। चलो, आपां तो कट्ठे ही मांग लिया वोट। और ठीक है, मेरे कोनी पड़ी। देख तू, भाज गया, मने एकली ने छोड़ गे। अब बड़ो खेत दिख्यो है।